ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯒꯤ ꯍꯪꯒꯥꯝꯁꯦ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯆꯥꯎꯔꯦ, ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯆꯥꯎꯈꯠꯂꯛꯑꯦ. ꯑꯗꯣ ꯆꯥꯎꯕꯁꯦ ꯃꯥꯟꯅꯗꯦꯕꯀꯣ, ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯔꯛꯇ ꯁꯤꯕ ꯌꯥꯎꯋꯦꯕ. ꯑꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯁꯤꯕꯁꯤꯡꯗꯣ ꯐꯣꯠꯄꯗꯨꯅꯅꯦ ꯄꯤꯛꯅ ꯂꯩꯔꯦ. ꯁꯤꯈꯤꯕꯁꯤꯡꯗꯣ ꯑꯃꯨꯛ ꯐꯣꯠꯂꯛꯄꯅꯤꯅ ꯑꯇꯩꯁꯤꯡꯁꯤꯅ ꯆꯥꯎꯔꯦ, ꯁꯤꯗꯕꯁꯤꯡꯁꯤꯅ ꯐꯖꯕꯅ ꯂꯣꯏꯔꯦꯕꯀꯣ. ꯍꯪꯒꯥꯝꯁꯦ ꯍꯧꯖꯤꯛ ꯌꯥꯝꯅ ꯂꯣꯏꯅ ꯍꯤꯡꯖꯔꯦ. ꯑꯗꯣ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯔꯦ ꯍꯪꯒꯥꯝꯁꯦ. ꯑꯗꯣ ꯁꯤ ꯖꯤꯡꯈꯁꯦ ꯈꯥꯔꯤꯅꯤ. ꯑꯩꯈꯣꯏ ꯂꯨꯁꯤꯅꯅꯦ ꯀꯩꯅꯣ ꯇꯧꯔꯦꯕ, ꯌꯥꯝ ꯆꯪꯉꯦꯕ ꯁꯤꯗ, ꯑꯗꯨꯒꯤ ꯈꯥꯖꯤꯜꯂꯤꯅꯤ ꯖꯤꯡꯈꯁꯦ ꯃꯥꯅ ꯆꯪꯗꯅꯕꯒꯤ ꯍꯥꯏꯅ. ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯈꯣꯏꯗ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯌꯨꯛꯅꯤ ꯂꯥꯝꯂꯨꯕꯤꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯗ ꯍꯧꯖꯤꯛ ꯁꯥꯕꯒꯤ ꯇꯨꯝ ꯍꯧꯒꯠꯂꯛꯄꯒꯤ ꯑꯩꯅ ꯊꯕꯛ ꯈꯔ ꯁꯨꯁꯦꯅ ꯃꯉꯣꯟꯗ ꯍꯧꯗꯣꯛꯏꯅꯦꯕ. ꯀ꯭ꯋꯥ ꯄꯥꯝꯕꯤ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯇꯥꯅ ꯂꯩꯔꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯀꯩꯅꯣ ꯇꯧꯅ. ꯑꯗꯣ ꯃꯤꯅꯅꯦ ꯂꯧꯔꯒꯦ ꯍꯥꯏꯅ. ꯑꯗꯣ ꯃꯥꯅ ꯇꯃꯣ ꯊꯧ ꯁꯥꯕꯤꯗꯦꯕ. ꯁꯤ ꯇꯧꯔꯤꯁꯦ ꯀ꯭ꯋꯥ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃꯁꯦ ꯇꯥꯗꯅ ꯀꯪꯗꯅ ꯂꯩꯔꯤ ꯃꯌꯥꯝꯁꯦ ꯌꯦꯡꯉꯨꯁꯦ. ꯑꯩꯅ ꯈꯔ ꯀꯠꯊꯠꯂ ꯄꯨꯁꯟꯁꯤ ꯍꯥꯏꯕ, ꯍꯌꯦꯡ ꯈꯥꯔꯤ ꯈꯣꯠꯂꯤꯁꯤꯒꯤ ꯌꯨꯝꯕꯤ ꯑꯣꯏꯕꯗꯁꯨ ꯌꯥꯅꯤꯅ ꯁꯥꯎꯔꯤꯕ ꯃꯥ. ꯑꯗꯨꯒꯤ ꯁꯥꯎꯅꯁꯦ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯥ ꯊꯣꯛꯂꯛꯏꯅꯤ ꯍꯣꯔꯥꯏꯁꯦ ꯄꯥꯏꯔꯒ ꯑꯪꯀ ꯇꯧꯔꯤ, ꯑꯥꯏꯗꯤꯌꯥ ꯇꯧꯔꯤ. ꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯍꯥꯟꯅꯒꯤ ꯌꯨꯝꯐꯝꯗꯨꯅꯤ, ꯑꯩꯈꯣꯏ ꯍꯥꯟꯅ ꯁꯤꯗ ꯂꯩꯔꯝꯕꯗꯣ ꯑꯗꯨꯒꯤ ꯌꯨꯝꯐꯝꯗꯨꯅꯤ. ꯃꯥꯒꯤ ꯀꯩꯅꯣ ꯆꯥꯡꯗꯨ ꯌꯦꯡꯉꯣꯕ ꯑꯩꯅ ꯍꯥꯏꯁꯦ, ꯈꯪꯕ꯭ꯔꯥ? ꯍꯥꯏꯗꯤ ꯌꯨꯝꯕꯤꯗꯨ ꯀꯩꯅꯣꯁꯤꯒꯤ ꯑꯥꯗꯩ ꯐꯣꯞꯁꯤꯅꯦ, ꯑꯥꯗꯩ ꯐꯣꯞ ꯈꯥꯏꯁꯤꯒꯤ ꯌꯨꯝꯕꯤ ꯑꯣꯏꯕꯒꯤ ꯆꯥꯡꯗꯨ ꯌꯦꯡꯉꯣꯕ. ꯃꯁꯤꯅꯅꯦ ꯏꯖꯥꯎꯇ ꯌꯥꯎꯗꯣꯔꯤꯃꯤ, ꯀꯣꯏꯆꯦꯟ ꯆꯦꯟꯗꯅ ꯏꯖꯥꯎꯒ ꯌꯥꯎꯗꯣꯏꯅꯤ ꯃꯥ. ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯄꯨꯈ꯭ꯔꯤꯁꯦ ꯏꯀꯪ ꯀꯪꯉꯤꯁꯦ ꯄꯨꯈ꯭ꯔꯤꯅꯤ ꯌꯦꯡꯉꯨꯁꯦ. ꯏꯁꯤꯡꯒ ꯀꯔꯤꯝ ꯂꯩꯇꯦ ꯄꯨꯈ꯭ꯔꯤꯁꯦ. ꯀ꯭ꯋꯥ ꯄꯥꯝꯕꯤꯁꯦ ꯌꯥꯝꯅ ꯇꯥꯗꯅ ꯁꯤꯒ ꯑꯃ ꯂꯩꯔꯦꯀꯣ. ꯑꯗꯩꯗꯤꯅꯦ ꯀ꯭ꯋꯥ ꯄꯥꯝꯕꯤꯁꯦ ꯈ꯭ꯋꯥꯛ ꯆꯥꯎꯕꯅꯤꯀꯣ. ꯁꯤ ꯇꯥ ꯂꯩꯔꯤꯁꯦ ꯑꯃ ꯁꯤꯔꯦ. ꯑꯗ ꯁꯤꯒꯁꯨ ꯇꯥ ꯂꯩꯔꯦ. ꯑꯗꯁꯨ ꯌꯥꯝ ꯃꯇꯦꯛ ꯇꯥꯏꯁꯤꯔꯒꯁꯦ ꯁꯤ ꯑꯃꯐꯥꯎ ꯀꯠꯊꯠꯀꯦ ꯍꯥꯏꯗꯦ. ꯑꯗꯩꯗ ꯀꯩꯅꯣ ꯑꯣꯏꯅ ꯍꯥꯏꯗꯤ ꯁꯥꯡꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯐꯦꯟꯕꯒꯤ ꯌꯥꯔꯒꯗ꯭ꯔꯥ. ꯑꯗꯩ ꯃꯇꯣꯟ ꯀꯪꯉꯒ ꯂꯩꯔꯤ ꯃꯌꯥꯝꯁꯦ ꯑꯃꯨꯛ ꯀ꯭ꯋꯥ ꯄꯥꯝꯕꯤ ꯂꯣꯏꯅ ꯀ꯭ꯋꯥ ꯄꯥꯝꯕꯤ ꯁꯤꯔꯤꯕ. ꯃꯃꯥꯡ ꯆꯍꯤꯗ ꯐ꯭ꯂꯠ ꯇꯧꯈꯤꯕꯗꯣ ꯑꯗꯨꯏꯗꯨꯒ ꯀꯩꯅꯣ ꯇꯧꯕꯒꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯐꯣꯂꯤꯗꯨ ꯃꯌꯥꯝ ꯍꯥꯖꯤꯜꯂꯝꯕꯒꯤꯅꯦ. ꯑꯗꯣ ꯐꯣꯂꯤꯅ ꯍꯦꯟꯖꯤꯟꯗꯅ ꯁꯤꯔꯤꯅꯦ ꯍꯥꯏ ꯀ꯭ꯋꯥꯁꯤꯡꯁꯦ. ꯁꯤꯗꯅ ꯁꯖꯅꯥ ꯄꯥꯝꯕꯤꯁꯦ ꯍꯥꯏꯊꯔꯦ. ꯁꯖꯅꯥꯁꯦ ꯅꯍꯥꯟꯗꯤ ꯂꯣꯏ ꯍꯥꯏꯊꯍꯧꯕꯅꯤ, ꯉꯁꯤ ꯍꯪꯒꯠꯂꯃꯤ. ꯅꯪ ꯍꯪꯒꯠꯂꯤꯔꯥ? ꯂꯩꯕ꯭ꯔꯥ ꯁꯨꯃꯥꯏꯅ? ꯑꯗꯨ ꯀꯠꯊꯠꯂꯣ. ꯑꯗꯣ ꯅꯪ ꯅꯍꯥꯟꯗꯒꯤ ꯍꯣꯔꯥꯏꯗꯣ ꯃꯥꯃꯣꯏꯖꯣꯗ ꯄꯤꯔꯗꯤ ꯃꯥꯃꯣꯏꯖꯣꯅ ꯍꯣꯔꯥꯏꯗꯣ ꯁꯦꯝꯃꯛꯏꯗꯅ. ꯍꯥꯏꯗꯗꯤ ꯑꯃꯨꯛ ꯇꯧꯕꯤꯗꯦ ꯅꯪꯁꯨ. ꯍꯥꯏꯔꯅꯤ ꯀꯧꯔꯛꯀꯦ ꯃꯌꯨꯝꯗ ꯊꯤꯟꯕ ꯇꯥꯏ. ꯁꯤꯗꯥ ꯊꯤꯟꯕ ꯑꯗꯨꯃꯥꯏꯅ ꯃꯌꯨꯝꯗ ꯊꯤꯟ ꯇꯥꯏꯅ. ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤꯁꯦ ꯕꯣꯔꯥꯛ ꯌꯦꯡꯍꯜꯂꯛꯀꯦꯀꯣ. ꯑꯩꯈꯣꯏꯗ ꯍꯣꯔꯥꯏ ꯂꯦꯟꯒꯤꯁꯟ ꯍꯣꯔꯥꯏ ꯖꯥꯠꯗ꯭ꯔꯦ. ꯑꯩꯈꯣꯏꯁꯦ ꯕꯣꯔꯥꯛ ꯌꯦꯡꯍꯜꯂꯛꯀꯦ. ꯄꯥꯝꯃꯨꯏꯀꯣ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯍꯥꯟꯅ ꯁꯤꯗ ꯌꯨꯝ ꯂꯩꯔꯝꯕ ꯁꯪꯒꯣꯏ ꯂꯩꯔꯝꯕꯗꯣ. ꯁꯤ ꯃꯐꯝꯗ ꯌꯥꯝ ꯏꯪꯉꯦꯕ. ꯑꯣꯂꯥꯡ ꯊꯥꯗꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯥꯛꯇꯦꯕ. ꯎꯄꯥꯝꯕꯤ ꯑꯃ ꯍꯧꯕꯅꯤꯅ ꯂꯝꯁꯦ ꯌꯥꯝꯅꯁꯨ ꯏꯪꯕ, ꯌꯥꯝ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯑꯕ ꯁꯤꯒꯤ ꯂꯝꯁꯦ. ꯁꯣꯡꯕꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯁꯣꯡꯉꯤꯅꯤ. ꯑꯁꯤꯒ ꯁꯟ ꯄꯨꯜꯂꯗꯤ ꯁꯖꯤꯛ ꯐꯖꯅ ꯆꯥꯅꯤꯅꯦ. ꯍꯥ? ꯃꯌꯥꯝꯁꯦ ꯕꯣꯔꯥ. ꯂꯤꯂꯥꯏ ꯅꯤꯡꯈꯥꯏꯕꯒꯤ ꯃꯌꯥꯝꯁꯦ ꯌꯦꯡꯉꯨꯁꯤ. ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤꯁꯤ ꯅꯤꯡꯈꯥꯏ ꯍꯟꯗꯛ. ꯁꯤꯒ ꯋꯥꯒ ꯇꯥꯔꯒ ꯂꯩꯔꯦ ꯄꯥꯝꯕꯤꯒ. ꯑꯁꯤ ꯀꯩꯅꯣꯁꯦ ꯑꯁꯤ ꯋꯥꯡꯁꯦ ꯍꯤꯡꯒꯣꯜ ꯀꯣꯏꯅꯕ ꯍꯧꯈ꯭ꯔꯦꯕ. ꯃꯌꯥꯝ ꯑꯩ ꯖꯨꯝ ꯇꯧꯔꯒ ꯌꯦꯡꯍꯜꯂꯛꯀꯦ. ꯁꯤ ꯃꯌꯥꯝ ꯋꯥꯡꯅꯤꯁꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯕꯣꯔꯥꯛꯁꯤꯒꯤ ꯋꯥꯡꯅꯤ. ꯁꯤ ꯂꯣꯏꯅ ꯍꯤꯡꯒꯣꯜ ꯀꯣꯏꯅꯔꯦ ꯌꯦꯡꯉꯨ.
हिंगोल कोइनाबा हौखरे असिदगी कहीं पुथोरनी हई खामेन मोरक मैम हाइदी माइरेन कई कई पुथोपनी मोसीदा कोली हवाई ngana पुथुइबा से मोइरोमदना पिनारिबा खोइरोमदना निंगाइबा मोइरोमगी सिगना लमसे कना तविनेबा लमसे पिनागरेबा अदो सिगा कनो जेंहलके तुसे असेगा फावगल्ला अमुक लुप्पा तविसे कई पोनो खोंगते सिगैसे से फावगल्ला लुप्पा तविसे अखोइगी जुबी पांबीनेबा खंगब्रा अखोइ जुबी पांबीसे स्वाइसिगा सवाइसिगा जुबी पांबी हौरमिनेबा को अदो निंगाइ कितनने जुबी पांबी जखरे हाकुम निंगाइ गिबनेबा दोंगा हंदक चैसि फावो मासे लेइरिबा इसिंग मनुंगजिगा नुसीबना जुबी पांबीसे सी जुबीसे क्याम पाली जुबी पांबी अनि अहुम लेरमेबा जुबी पांबीसे अखोइ जुबी क्याम जोली चही अदो हंदकती चही अनिमुक माय ओइरे जुबी अखोइ चाबा फंगद्रेबा लैबा नतना चाबा फंगद्रे दो जेंगुसे माजे कया वाना खांगजरिनो अमुक लुप्पा अमुक फावगल्ला कया वाना खांगिनो जेंगु माय मारासे चेसना लेइरा मारेबा मखादा अखोइ जुबी पांबीदो हजि फाव लेइरिने हा अइदी कुइरे बोरासे सोनाकनसे लागदबा अइदी बोराकदगा सोनाकन थोलक्तबा कुइरेबा मसी थोलक्पदा मु कना तरिसिनि इसिंजो खा चाखोला मारेको बा कदोंदा लाइनोने नंबु तैसुंने जंगल मनसे लाइसुंने कई मारे फ्रिज जाउदे कई अबे नाखोन ना सोनाकन चलुने कदोबो सोंदा लाइनो नंग काफिन तिमाना पनि सोन चलुने या जंगु लाइसुंने मचा नंगोना मेंगे जाउ नंग खंग मेगने जावी काय कच्चा बनी अखोइ क्वाबामी अखोइ क्वाबामी नतो से हाइदरिसा मैम दु खोइ क्वाबामी हाइदैसे उब्रा क्वाक मतोना खरगा जाउरिबोसे ओरबसे कया समाइना ताना चटखरबनी कया मांगखरबनी मी कनागुमना को क्वाबामी अमतंग लेजरदि क्वाबामी अनि तंग लेजरदि काइना खनरिनी अखोइदि क्वाबामी कसे जेंगुसे तविसे अदगी खोइसिगा जोंसा पांबी मा हौरमेबा अस जुबी जोंसाक तुनाने साइजिगा हौरमिने जोंसा पांबी दुसु जुबी सिगा थांना हौरमिनेबा जोंसा पांबी सिना पानबसिदि जोंसाक तुसु कयाम हाउ जोंसाक नो खंगब्रा अदु चखरे हाकुम चखरे दुसु लुइ मांग ताएदा सिनिसे अखोइगी हिंगोन बारी से जि जंगल ओले हानदि साइसे संगोइ मनिंग संगोइ कनगी ओइरमिनी सिला लाओ हाबनीने नंगबो लाओ हे आई चले नंग लेहर मैं होराई से जारो याय आइना से क्वाबामी म्यामजे नोमगी येंगुनि से टेक टेक तारी म्यामजे पामुदर से मयांगजिना लौरगे रेट का कोना पिउ हाबनी अदो मयांगजिना खंगब्रा लौरगे फ्रीदा लौरगे जानि मोइदि खंगब्रा दो खरा कथलगा पुसनसेना खोइदासिना संजदबा सिगने माना ngमजदबा दसेजिगा कइनो पांबी मा लेरेसे जेंगुसे म्या असे फुटो पुसनबा जागदरा खंदिने आदा थाबा सिगत लेरदिने अमता मांगनी तु कइनो दो करि पता पांबीदो खोइ पांबी सोम वांग लेरमेबा अदो उ ककपदने करि पांबीदो हाइददना सिखराबा उरा नंदना दो से हौगले असिजु मेना फुकपीगिब्रा खंगदे कना तौदा जाररोय फुक्तोगने खोइ जुमदा खोइ बारी हिंगोना थादबा जाररोय करि पतासे याम कानैदना को म्या इनो करि पतासे लेतबा जादे असे फुकपो यागदो सेबदा जेंगो लाउन अच्छा चराजु हौरिने सिगा मचा चरांगजु हौरिदु चराजु हौरिदु ओ माइ सिरे सिगा लेइबा आइसे मिना पुगिद्रा पाखलिनिने छिने ngangnaba wabana khotase ngangnaba jamoi tumba hogolakpagi mayam sakse jang bang lawe I sakse ada mayam khoigi dum siayuka khoida kaiga dum kamaina matan lenmina ga bado ai dum mayam dum jeng hanjarakpani do hangam chu dum khara chaure hangam chu mayam jeng hanjare na thagi ba hangam do
ꯑꯩꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯃꯊꯪꯁꯤꯗ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯣꯏꯅꯗꯤ ꯍꯣꯏ ꯐꯤꯂꯤꯇꯕ ꯐꯤꯂꯤꯇꯕ ꯇꯇꯥ ꯕꯥꯏ ꯇꯧꯔꯝꯃꯨꯅꯦ ꯄꯨꯔꯤ ꯂꯤꯇꯔ ꯍꯦ ꯅꯉꯣꯟꯗ ꯇꯇꯥ ꯕꯥꯏ ꯇꯧꯔꯝꯃꯨꯅꯦ ꯍꯨꯏ ꯃꯨꯟꯗꯪ ꯇꯇꯥ ꯕꯥꯏ ꯃꯌꯥꯝ